अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरान टीवी न्यूज़ में भलेकार आऊं यहाँ पीरिया को सबका पेरिक नज़र हेडलाइंस ते। केपीके में सिक्योरिटी फोर्सेस जूं कार्रवाई 11 ख़ारिजी मार्ची विया। ISPR मूजिब सिक्योरिटी फोर्सेस गुजे इतलाती उत्तर वज़ीरिस्तान के इलाइक़े कर्क में ब अलग-अलग कार्रवाई करे दहशतगर्दन के ठिकानन के निशानो बनायो। पहिरीं कार्रवाई में 6 ऐं ॿी कार्रवाई में 5 ख़ारिजी जहन्नम भेड़ा थी विया। मार्ची में दहशतगर्दन वटा बारूदी मवाद हथ बेन दहशतगर्दन के गोला लाए सर्च ऑपरेशन जारी। वफाकी गुरु वज़ीर मोहसिन नकवी जो सिक्योरिटी फोर्सेस के कामयाब ऑपरेशन करण ते ख़राज तहसीन। मोहसिन नकवी चयो आहे त दहशतगर्दी के खात्मे लाइ सिक्योरिटी फोर्सेस पुरज़म आहे। केपीके में ख़ारिजिन खे लिकण की जाइ न मिलंदी। पाक अमरीका गडल फौजी मशकन जो आगाज़ 2 हफ़्तन ते मुश्तमिल इंसदाद दहशतगर्दी मशकून निगता पिबी में जारी। ISPR मूजिब मश्क जो मकसद इत्तेहाद ऐं पेशावराणियुनि सलाहियतन में इजाफ़ो करण आहे। मश्क में पाक फौज ऐं अमरीकी फौज जा दस्ता शरीक ॿिन्हिनि मुल्कनि विच में सिक्योरिटी ताउन वधाइण ते इत्तेफ़ाक़। इफ्तिताही तक़रीब में पाकिस्तान ऐं अमरीका जे आला अमलदारनि ऐं अस्करी क़यादत जी शिरकत। निजकारी के मामलन वाले वज़ीर आज़म के सलाहकार मोहम्मद अली की सदारत हेठ निजकारी कमीशन बोर्ड जो इजलास। न्यू इस्लामाबाद एयरपोर्ट समेत हैदराबाद की सखर इलेक्ट्रिक सप्लाई कंपनी की निजकारी लाइ कमेटी कायम। बोर्ड हाउस बिल्डिंग फाइनेंस कंपनी की मौजूदा निजकारी के अमल के खत्म करने की सिफारिश। अमरीका ईरान में मानू मारजण ते मुदाखलत जो ऐलान कर छो। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त जेकर ईरान में मानू मारिया विया त अमरीका मुदाखलत कंदो। अमरीका जे ईरान की सूरत हाल ते नज़र आहे। ईरानी हुकूमत सालन का पंहिंजनि माण्हुनि सां बदसलूकी कई आहे। ईरान इन वक्त मुसीबत में आहे। लगे तो त ईरान जा कुछ शहर ईरानी अवाम के कब्जे में अची विया आहिनि। पुलिस पारां पोरे ते कैलाश कोहली के कातिल के पंजाब में गिरफ्तार करण की दावा। ज़रियन मुताबिक बदीन पुलिस मियांवाली में जवाबदार सरफराज निज़ामानी की गिरफ्तार करे वरतो। पुलिस ज़रियन मुताबिक जवाबदार अफगानिस्तान फरार थियण की कोशिश कर रहियो हो, जंहिंखे गिरफ्तार कयो वियो आहे। अॼु खेसि बदीन मुंतकिल कयो वेंदो। चपड़ी यकतारे जे बेताज बादशाह जलाल चांडियो जे विछोड़े के 25 साल गुज़री विया। सिंध जे यगाने फनकार जलाल चांडियो जे इनो सरफरोज़ भट्ट सां अॼु अबाणे शहर फुल में 5वीं वरसी।